संगवारी हो, जय जोहार। छत्तीसगढ़ी गीत संगीत के आनंद उठाए बर आप मन के अपन यूट्यूब चैनल लोकधारा ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला जरूर दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही नवा नवा वीडियो सबसे पहिली। जय जोहार, जय छत्तीसगढ़। महाराज, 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 महाराज घर में नहीं है। मैं महाराज ला खुदे अभी फोन लगा दूं। नोकिया 108। अरे उठा ना। हेलो। हेलो। हाँ। महाराज की जय हो। जय हो, जय हो। पाँव परत हों महाराज। खुश रहो बेटा। बुद्धू बोलत हों। जान डाले बे, तोर नाम से साले दूसरा ल बेकही परे रहे हूँ अभी, हैं? धोखा में। सुन ना। काय? कहाँ हस? हैं? कहाँ? मैं अभी कोमा में हूँ, कोमा से निकलत हूँ। धीरे धीरे ना, एहे बले रेंगत आत, खरियार रोड बले। तो ते तो पूजा करे ल गे रहे का महाराज? हाँ, हाँ, गे रहेंव। तो कोमा में कैसे? ओ राजिम तीर कोमा गाँव नहीं है रे, हैं? तिहाँ कथा पढ़ के आत हूँ बेटा। मैं तो निपटने वाला है का कहा? बे, कुछ भी बोलथस यार। सुन ना। हाँ। मैं पूजा वूजा कर डरे हूँ। बढ़िया करे। जल्दी आ ना। आत हों ना। प्रसाद खवैया कोई नहीं है। ऐसे? हाँ। तो गाँव के मन कहाँ चल रहे रे? को जानी, सब धान लुए चल दे। ऐसे? आत हों बेटा, रखे रह प्रसाद ला। आ जा। आई बहार। दिल मेरा। रे, रख, माटी में पहुंच गया। चल रख बेटा। या। महाराज की जय हो। जय हो, जय हो। पाँव परत हों महाराज। खुश रहो बेटा। हाँ, सब बने बने गा? एकदम फर्स्ट क्लास। अउ ओती रामायण होत रिहिस तेती गे रहेस रे? हाँ, गे रहेंव। हैं? गे रहेंव महाराज। ओ पवन चंद्राकर है ना? मैं मिले रहेंव। अनाउंस करत रहिस हे। वह जलेबी वाला ह नहीं है? हाँ। हमर पवन भैया ल वह चमकावत रहा है। का कहत रहा है? खा खा कितने मोटे हो गए हो, ऐसे कहत रहा है। हैं? हाँ। ते का कहे? मैं जलेबी वाला ल चमका देंव। कैसे कहे? खुदे जलेबी टेरगा टेरगा बनाथस, सोज बना लिया, बात कर दे। केदे जलेबी सोज सोज बनाथे, सब तो टेरगा टेरगा गोल गोल बनाथे जी, हैं? केदे सोज सोज बनाथे जलेबी ले, कुछ भी बोलथस जी, हैं? अउ काम बुता करे, अब तिहार बारे गाँव में रामायण माढ़े हे, हैं? काम बुता करेस ते नहीं करे हे? देख ना। देखहूँ ना गा, ए परछी कैसे जस जत खत दिखथे रे, हैं? एला बाहरे काबर नहीं हस जी, हैं? अउ ए भीतरी खोली ल देख ले, हैं? अउ ए माटी ल देख ले, अइसने बनथे गा, हैं? सोड़ा ना महाराज। का सोड़ा ना महाराज कथस जी, हैं? काम बुता करना चाहिए बेटा, हैं? मैं पूरा काम बुता कर दूं महाराज। ते काम बुता करके रख। टेंशन मत ले। मैं टेंशन नहीं लेंव, हैं? तोर रहत ले मैं काबर टेंशन लूं रे? मैं पूरा घर ला साफ कर अरे घर ला साफ नहीं करना है दादा, काड़ी कचरा ला साफ करना है। काबर सरकार कहत हे स्वच्छता लाओ, स्वच्छता लाओ कहिके, हमला स्वच्छता लाना है बेटा, हैं? तो ते साफ सफाई कर, मैं आत हों नहा के। साबुन ला धर के जाबे। तो का बिना साबुन के जाहूं, घंटी बजा के? हाँ, देखे हन तो नहवई खोरई ला। कैसे? वो दिन वह बिना साबुन के नहाए बर गे रहा है, हाँ। और साबुन नहीं मिले तो वह पीला पीला काल चुपर के आ रहा। अरे वो पीला पीला ओतिक नोय रे, वो पीठ में लगे रिहिस तेला कहाथस नहीं? हाँ। वो संतूर साबुन के पीला पीला है, धोआए नहीं रिहिस तेला कहात होबे, घंटी बजा के मैं आत हों। हैं? सुन ना महाराज। काय? ते ओ रामायण होत ना, तेती मत जाबे अब। अभी कहाँ जाहूँ, नहा धो के जाहूँ बेटा, अभी थोड़े जाहूँ रे। रसगुल्ला फसगुल्ला नहीं खाना है। काबर? मैं गे रहेंव खुदे घूमे ला। हाँ। वह पूरा रसगुल्ला मन धमेला म नहावत खोरत रहा। अरे रसगुल्ला धमेला म नहीं नहाय जी, रसगुल्ला ल चासनी म बोरे रही शक्कर के, जाने? कुछ भी बोलथस यार, मैं आत हों नहा के। जा हैं? महाराज। अउ ते बाहर बटोर के रख बेटा। मैं पूरा घर ला साफ कर दूं ना। घर ला साफ नहीं करे ल कहात काड़ी कचरा ला साफ। हाँ, तहाँ रामायण सुने ल जाबो। दोनों, दोनों। हाँ। हैं? जा। मैं आत हूँ। जा महाराज, मोर आशीर्वाद। खुट खुट। भंग भंग ले। या, ते महाटीच में खड़े रथस का रे? तोला देखे बर खड़े रथों या कमली। हट, झपा देथस। सुन ना। सुना ना। मैं तोला अलकरहा मया करथों। हाँ? हाँ। सही में? त या, सुन ना, तोर दांत सर गे हे का? हट रे, सरे नहीं हे, हल्का से कजरारी हे। हाँ। तब तो तोर अउ मोर जोड़ी मस्त जमही। कैसे रे? ते सरही। अच्छा। मैं सरहा। हाँ? अउ तोर मोर जोड़ी जम जही अलकरहा। सुन ना। सुना ना। मैं तोर बर नहीं हे। हाँ। पिरपिट्टी फूल लाहों, देख। आई? हाँ। ए का पिरपिट्टी फूल ए रे? पिरपिट्टी सांप मन बोए रहिस या। अच्छा। अब तो बेचारा मन नंदा गे। हाँ। लेकिन उकर बोए पेड़ आज भी जिंदा हे। जिंदा हे। नी चाबे, तोला नी चाबे। नी धरो। हमन तो, वा, नी चाबे। हमन तो खुदे एकर दांत ला टोर देथन पहिली ले या। हाँ। हाँ, मस्त, एकदम सुगंध वाले फूल हे, पिरपिट्टी फूल। सुखा गे रे। पूरा छत्तीसगढ़ में मात्र मोर घर हावे। अच्छा। हाँ। हाँ। सुन ना। सुना ना। मैं तोला अलकरहा मया करथों। हट, झूठ बोलथो। नहीं गऊ, मैं तुंहर रेती धुर्रा ल खाओं अउ गोटी माटी में सुतों या। तोला गड़े नहीं रे? हाँ, हाँ, प्यार अंधा होता है ना। अच्छा। वो मन दिखबे नहीं करे। हैरान हूँ मैं तुम्हारी जुल्फों को देखकर। ठीक ठाक तो हे का बुल्लू? भारी लीक हो गे या। हट, अतना गिराक मत बोले कर ना। सुन ना। हाँ? मैं ह नहीं तो लीक पोहना दूहूं ने। हाँ। ते में पूरा लीक ला पोहबे। हाँ। अउ मोला लान के देबे। काबर रे? हमन ह नहीं, हाँ? प्याज के रेट जादा हो गे, तेकर सेती ओकरे फोरन डारथन। छी, दलिद्दर नहीं तो। दलिद्दर नहीं या, हदरहा। त हमन तो एकरे फोरन डारथन अउ झगरा भात रांधथन या। झगरा भात? हाँ, पीला कलर वाले। हट रे, झगरा भात नहीं रे, बघरा भात। त महाराज उही चुरथे तहन झगरा लड़थे, तेकर सेती मैं झगरा भात कथों। नहीं, बघरा भात। बघरा भात कथे ना? हाँ। सुन ना। सुना ना। तुम्हार कोलगेट में नमक हे? हाँ। लाबे न, मुरई में डार के खाबो। हट। ए बुद्धू, ए बुद्धू। हाँ। तुंहर घर बाहरी हे? बाहरी कोई मांगे के चीज हे? त रे। हैं? अरे मांगना हे त मोर जान ला मांग ना पगली। नहीं, त मैं तोर जान के कइसे अचार डाल के गांव भर ला खवाहूं रे? एमन निमऊ चटनी डारे होही, पूछ लेबे। नहीं, ला ना। बाहरी चाहिए? हाँ। सुन ना। सुना ना। लेकिन मैं तोला एक ठन बात बोलों। बोल ना। तुमन टूरी मन बहुत पुचपुची होथो या। हट रे। कइसे पुचपुची केस हमन ला? अंग्रेज मन गिस तहन तुंहरे मन के गुलामी में जिंदा हन हमन हा। का गुलामी? पूरा वहाँ लड़का मन के वहाँ पूरा कपड़ा लत्ता अउ पटका मन में कब्जा जमा के बइठे। हट, पहिरे के ला पहिरबो नहीं रे। पहिरे के ला पहिरबो नहीं, त लड़का मन के तुमन पटका ल काबर पहिरथो? भारी वाह, ओ दिन दुकान में गे रहन पटका दे अइसे कहिके, हाँ। त नहीं हे, खतम हो गे अइसे कहे। वाह। अब कोन लेगिस अइसे कहन नहीं हे, हाँ। त वो टूरी मन कॉलेज जाथे ते मन मुंह बांधे बर लेगथे अइसे कहे। हमन कॉलेज जाथन नहीं बुद्धू, हाँ। त धूल धक्कड़ में स्किन खराब हो जाथे रे तेकर सेती। हाँ, तुंहर मन के स्क्रीन हे, हाँ। हमर मन के डिस्प्ले। साफ साफ नहीं बोलो, बिना मेकअप के सूर्पनखा बरोबर दिखथन कहिके। नहीं बुद्धू, ला ना। अब सुन ना। हाँ? तुमन टूरी मन अपन बाल ला अइसे पिरपिट्टी सांप बरोबर अइसे घुमा के कान डहर काबर झुन्ना रे झुल कदम के फूल कर देथो या? वो तो फैशन हे बुद्धू। उसन मत करे कर या। काबर रे? वाह, उसन करबे ना, हाँ? तहन पूरा जुआ मन कान में खुसरथे। ए दई। अउ उही जुआ मरथे तहन कनघौआ बनथे। सही में? तहन तुमन टूरी मन पूरा माचिस काड़ी ल कान खजुवा कुरका देथो। हाँ। अउ टूरा जात मन बदनाम होथे बीड़ी पीथे कहिके। त पीथो तो दा। नहीं पिए। पीथो। नहीं पिए नहीं का। पीथो। खुदे वाह। ला ना बुद्धू। बाहरी ला। हाँ। लाए। जा बाहरी, कमली घर की सुख ला पाबे रे। आई, काबर रोथस रे? हमन भात खाथन त सीथा दांत में लटक जथे ना, हाँ। तेला इही में हुदेर हुदेर के निकालथन या। अच्छा। हमन बढ़िया साफ सुथरा जगह में रखथन हमर बाहरी ला। आई, हमू मन तो साफ सुथरा ल बहारथन। कभू कभू सेप्टिक में घलो खरहेर देथो। नहीं लेगन। कमली। हाँ? एला मोर मया के चिन्हा समझ। हाँ। मन होथे मोर, हाँ। खोपा म बाहरी खोंच दंव तोल। भारी हो जाही रे। एला 14 फरवरी गुलाब फूल समझ के स्वीकार कर जा किही। हम जात हन, हमर दाई गारी दिही रे। तोर दाई ला टोनही रिहिस कथे का या? अरे, ये हमर दाई कइसे टोनही रिहिस रे? वो प्रेमलाल नायक ला चुहक दे रिहिस कथे। हमर दाई नोहे रे। वही बेखत ले प्रोग्राम करवाथे कथे। हमर दाई नोहे रे। नोहे ना? नोहरे, खुदे एकर दाई नोहरे। वो पूरा पवन चंद्राकर पूरा छत्तीसगढ़ में अफवाह फैलाए। हमर दाई नोहे। नोहरे खुदे। एकर दाई खुदे नोहे, हमर सास उसन गलत काम खुदे नी करे। ते मोर दाई कइसे सास कथस रे? आई? बुद्धू नहीं तो। मैं जात हूँ, आई? अउ आबे। हाँ। अउ सुन। हाँ। आथस जाथस त देख के आए जाए कर। काबर? वो महाराज नहीं हे? हाँ, हाँ। रद्दी हे ओकर आदत हा। कइसे? त वो गणेश भगवान ला लैची दाना चढ़ाए रहेन, अपने बोज डरिस। आई? वो ठिकाना नहीं हे, वो मत आए कर दे। हाँ। आथस त देख दुखा के आए कर। हाँ भाई। हैं? मैं जात हूँ, ठीक। बाय। टाटा। टाटा। ते रथस घर में त घर ह गद बोलथे। चल दे तहन पूरा सुन्ना। ते काबर मारत हो बे यार, वो दमादम पूरा पीठ कर लागे वहाँ। चुप। यह उमर में रोना रोथस, शरम नहीं आए महाराज? कहाँ सो अतक जोर जोर से मारबे त? महाराज, ते देवता चढ़ गे रेहेस। अरे मैं जानत हूँ बेटा, देवता चढ़ गे रेहेंव तेला। त अतक जोर जोर से काबर मारत हो बे यार? हैं? सांकड़ मांगत रहे ते। अरे सांकड़ नी मांगों दादा, 18 रुपया के नरियर ला मांगत रहेंव। सांकड़ वाले। रेट ज्यादा हे, नी देन। ओ अच्छा। भारी वाह। काम बुता करे। अउ कइसे महाराज? काय? ते त नहाए बर गे रहे का? नहाए ल गे रहेंव। त ते देवता चढ़ के आबे यार। त कइसे? सरी मंझना मंझनी एमन बजाही, देवता पार का उहल का रेंगत हूँ, हैं? एमन जानथे मोला देवता आथे कहिके, अउ मंझन कुन ह देवता पार बजात हे। पूरा सोला गे महाराज। हैं? ओला छोड़, सोला गे तेला, बाद में दवाई लगा लेबो हम, हाँ? हैं? काम बुता नहीं करेस ते नहीं करेस, तेला पहिली बता मोला। देख ना, देख। ओ तो कइसे माढ़े हे रे, कचरा हो दे, हैं? अउ माटी के घलो ओहिच कर के ओहिच कर हे रे। वाह, भीतरी खोली के तो ओइसने पड़े हे गा। अरे सोड़ ना महाराज। का सोड़ ना, सोड़ ना कथस यार, हैं? कतका सुंदर रंगोली सजाए बरोबर दिखत हो। केदे रंगोली सजाए बर के दिखत हे? कभू धुर्रा म सुते हस? केदे सुतत होही धुर्रा म? मैं सुतथों। हाँ, तोर असन पगला मन सुतथे ना। मखमल बरोबर लागथे। बे! मखमल वाले। तोला काम बुता करके रखबे कहे रहेंव नी। तोर से नहीं उसरे, तेला बता दे कर मोला, मैं खुद कर लूहूँ। एक काम कर, खड़े मत रह कर, जा बाहरी ला, सिल लोढ़ा के बगल में हे, हम खुद बहार लेबो। तुरंत जा अउ तुरंत आ। दिमाग खराब करके रखथे, कहीं काम बुता करवाबे तन एती खसक ना ओती खसक। आयस, दे ला, बाहरी ल दे ला। तुरंत गेंव, तुरंत आ गेंव। त दे ना बाहरी ला रे। महाराज। काय? कमली आय रहिसे। त कमली आय रहिस त मैं कइसे करहूँ? हैं? मैं तोला बाहरी ल मंगा हूँ ना। ओकर घर बाहरी नहीं रहिस नी महाराज। हाँ। त मांगिस तहन दे देंव। या। त बाहरी असन ला देबे यार। हैं? त वो लान के दे दिही ना महाराज। अरे त अभी त हमला जरूरत पड़ गे हे ना का? त बिचारी ल मैं दे देंव। त बहाना नहीं बनाते जी। त हैं? का बहाना बनाते हो ले तो? हैं? बाहरी मुठिया छरिया गे हे, बाहरी काड़ी टूट गे हे, बाहरी पड़ गे हे ठूठी, हैं? बाहरी हते बहरत नहीं बनाते। बस। बस, वाह। अतना बोलते जी। सुन ना महाराज। काय? अभी आही नहीं हे। हाँ। मैं इसने बहाना बना के भेज दूँ। त मैं आत हों चाय शक्कर लेके। अउ आदा लाबे। अदरक? अदरक। लहूँ, लहूँ। अउ पार्ले जी घलोक लाबे। अबे पार्ले जी मत खा, कोढ़ा वाले आगे। क्रैक जे खा तोर मती क्रैक होथे। मैं आत हों बेटा, हैं? जा महाराज। चाय शक्कर लेके, हाँ। ते आगी ल बार के रख। अउ कहीं चीज ला नहीं देना हे रे, हैं? मैं जल्दी आत हों। जा महाराज, मोर आशीर्वाद हे तोर। ओढ़ ली चुनरिया तूने मेरे लाल की। सारी दुनिया जो सोचे हमको करना क्या, प्यार किया तो करना क्या। ओ जब प्यार किया तो करना क्या। हमर कंपास में तो वह स्केल, सिसमेटनी, घोरनी फोरनी सब हे। स्टेप यानी डांस रे। त ते ऐसे ऐसे करत रहे, तेला स्टेप कथे ना? हाँ। रेंगे वाला डांस करे हस? रेंगे वाला? ए, रेंगे वाला सिखात रहे तोला। अच्छा। त? वैसे भी डांस होथे? हाँ, वो अजगर सांप ला कोन सिखाए? कोन सिखाए? हमन सिखान। अरे बाप रे। वो प्रैक्टिस नहीं करी, तेकर सेती मरहा बरोबर रेंगथे। अच्छा। हमन तो वह पूरा एकदम जादू मंतर वाले हरन या। हमन जैसे मेटाडोर चालू हो गे हे ना, हाँ। त ओला ऐसे फूंक देबो नहीं, ततकी म ढुले ल धर लेथे। अच्छा। हाँ। अंतर्यामी ना? हाँ, एकदम। हाँ, सुन ना। सुना ना। मैं तो सहीच में अलकरहा मया करथों, लेकिन हट। ते हाँसथस नहीं हे, हाँ। त तोर गाल में ऐसे गड्ढा होथे नहीं हे, हाँ, हाँ। वो मस्त दिखथे यार। सही में? तुमन काकर कोकलेन में कोड़वा हो? हटे। कहीं कोकलेन में कोड़ा हे रे, एक भगवान के देन हे बुद्धू। त भगवान हमन ला काबर नहीं दे कमली? हमर मन के में तो वहा 64 अउ मासरी हा हर 15 दिन में लहलात रथे, हर 15 दिन में हार्वेस्टर रेंगाए लागथे। त मैं कइसे जानहूँ भाई? सुन ना। हाँ? तोर गाल ला देखथों नहीं हे, हाँ। त मोला एक ठन एहे सुरता आथे जाने। का? तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ? ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। पता नहीं चलता है। वाइब्रेशन में रथे ना। अच्छा। महाराज जान डारही त। हाँ, हाँ। हाँ। ठीक, ठीक। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ? ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। अच्छा। अरे मेरे लिए इस वर्ष इतनी लंबी दुआ मत मांग। हाँ? मांगना है तो उस मच्छर के लिए मांग। मच्छर के लिए? जो अपनी जान पर खेलकर तुम्हारे गालों को किस करता है। एकदम चाब देथे रे। तोला मच्छर चाबिस ना? तो? मोला नहीं। हाँ? वो मच्छर पटेल सर घर मिले रहा है। चिंटे रे। हाँ, वो पटेल सर अउ मच्छर दोनों कोई बैठ के वो भात खावत रहा है। अरे बाप रे। मैं गेंव, हाँ। मच्छर ला तीन चार तमाचा लगा देंव यार। मार देस। नवा कपड़ा पहिने रहिस तहू ल चीर देंव। ये तो ये, काबर चीरे रे? रोवत रहा है मोला, हाँ। मारे हस कहिके। नहीं, मैं जान से नहीं मारे। नहीं मारे ना? ना। हाँ, अच्छा। त एक मच्छर ने तुम्हें चाबा। चाबा। उसका जुनून था, तुमने उसे खुजलाया। बहुत खुजलाया। उसमें तुम्हारा सुकून था। वो तो मिला। लेकिन हमने मच्छर को नहीं मारा। क्यों नहीं मारा? तुम्हारा खून था ना। सही में अब्बड़ मया करथस का बुद्धू? मैं तो इतना मया करथों, मैं तो आज चंद्रयान 2 रोक देंव यार। काबर रे? हमर रात ले चंदा ल ओला ही। त ते टोरबे? हम खुदे जाबो, ट्रैक्टर किराया धर के लाबो। बुद्धू नहीं तो। ए बुद्धू, हाँ। तुँहर घर ढोलक हे? ओकर हालत खराब हे। कइसे रे? त ओकर तो मुठिया छरिया गे हे। ढोलक के? त ओकर तो वहाँ पूरा काड़ी मन टूटी पर गे। ढोलक के रे? ओ बजात नहीं बने। तोला कोन किहिस रे? महाराज हा। हट। बुद्धू, अइसे रस्सी वाले, जेला अइसे बजाथे, दोनों हाथ अइसे करिया करिया वाला रथे। हाँ। हाँ। अउ वो बाजथे तहान देवता चढ़ जाथे। हाँ, हाँ। तोर भाई बजाए रेखराज हा। हाँ। ओला 15 साल ले अंदर रिहिस कथे का या? हट रे, हमर भाई नोहे नहीं का? एक घाव ई डहार प्रोग्राम दे ला रहिस त वहाँ पाँच छे ठन भैंसा ल बेच दिस कथे। नहीं, मोर भाई नोहे। नोहे ना? नोहे। नो हरे, तोर भाई नो हरे। सुन ना। हाँ? मैं ह नहीं हे, मुंधेरहा मुंधेरहा ले महाराज अलकरहा दंदोरे हे। तोला? अरे मोला नहीं, ढोलक ला। अरे बाप रे। ढोलक ला फोड़ दिही अइसे कहिके ना। हाँ, हाँ। मैं अंधियारी कुरिया म रो देंव। अच्छा करे। जा हेर लेबे, जा। नहीं, तुम्हारे बाड़े कुकुर कुदाथे हमला। ओहो, ये कुतिया। त मोला काबर कुतिया कथस रे? तोला कुतिया नहीं कहा यार, ए कोतिया। ऐसे? ए कोतिया। अरे कुकुर ला खांसी धर ले रहिस ना, हाँ। त मैं जा भुर्री ताप के आबे कहिके ओला ढील देंव। हाँ, हाँ। नहीं हे कुकुर हा, जा हेर लेबे, जा। ते देखत रहिबे, हैं? मैं देखत हूँ, सुन। हाँ। देख के आए जाए कर। हाँ बाबा जी। वो बाबा का आदत बिल्कुल रद्दी कस होता। हाँ, हाँ। ठीक नहीं है। हाँ, हाँ। अरे तीन बाबा अंदर है, चौथा का नंबर है। जल्दी अंदर करा, मैं जात हूँ। जा। बाय। मोर मोबाइल में फोन। हेलो, बोल ना बे। हाँ, कहाँ अभी वो महासमुंद नहीं जा सकों ना, पवन चंद्राकर तो इहिंचे बैठे। हाँ, त ते काबर रोवत हस बे, भरे रामायण सीजन में? तोर बाई तोला दबा देथे, त ते तोर बाई सन नहीं लाग सकस रे? त तिहीच बोले त मैं बिहाव करवाएंव यार तोर। अभी बोलथस कि बाई दबा दे, सही में तोर बाई तोला दबा देथे। अच्छा सुन ना, तुँहर घर राशन कार्ड हे? राशन कार्ड ला लहुटा के देख तो। ओमा काकर नाम लिखाय हे? तोर बाई के नाम लिखाय नहीं बे। तोर बाई के नाम में मिले चौर दार में जिंदा हस बेटा, नहीं त अभी हम सबो कोई मिल के तोर पितर मिलात रहतेन। तमाशा लगा। अरे काम बुता नहीं हे, ते हमर घर में आके बात कर यार, ते हमर घर में आके बात कर ते। बाई दबा दे ते तमाशा लगा, काम बुता नहीं, ते घर में आके बात कर हमर। अरे कतका बेर हो गे यार, आके खड़े हन ते देखते नहीं यार। रख मोबाइल रख। हाँ। हमर घर में ते मोबाइल में बात करबे हमर। अरे आज भर के रिहिस, उरकाना जरूरी रिहिस ना। देखना वेखना नहीं हे वहाँ। देख ले। ये आदमी कोन हे? हाँ, मोरे आदमी। त ते एकर औरत हस। अरे यार। आपसी आदमी भी हो सकथे का संगवारी जी? आपसी आदमी हो? काम के बात करो यार, काम के बात करो। बता एला। जे काम से आहन ते वाला बात कर। बोल ना बे। कामेच के बात हे, काम। हाँ, हाँ। काम धाम नी चलत हे, बेरोजगारी चलत हे, कहाँ जान कइसे करन समझ नी आत हे। अरे रोजगार गारंटी के गारंटी नी हे भाई। अरे। नहीं गारंटी हे, नी हे, नी कहन हे। त ते का रोजगार गारंटी में तरिया ल 25 फीट गड्ढा खन के कूद के मरबे बे? अरे वइसन नी कहत हों ना जी, तमाशा लगात हे। अरे मैं ह कहत हों, हाँ। अइसे काम, हाँ। जेमे काम कम रहय, हाँ। आवक जादा रहय। हाँ। कदे डहर रखा रे, कदे मेर सकला रे, अरे कदे कदे कर रखा रे, अइसे पइसा के आवक रहय। कामे लेगन, कामे जोरन। हाँ। जादा होगे, भुर्री बार के ताप लेन। आई, आई, अतिक पइसा चाहिए। हमर राहत ले टेंशन लेथो बे। त उही तो पूछे बर आहन जी। ये पर है। तोला बताओं मैं? हाँ, बता ना। अरे दाद रे, अतेक पइसा ही, यहू डहर ले, यहू डहर ले, कति झोंकाव रे, कते में रखव रे। ये आदमी पागल हे? नहीं, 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 ये पागल नहीं हे भाई। त खुशी ल कइसे बर्दाश्त नहीं कर सकत? अरे, अच्छा मोला बता जी। ये बात ला बताया नहीं साले, गिजिर गिजिर। आवक जादा। मोला बता। ते सुनबे? हाँ, हाँ, बता ना, बता। वो देख, मैं कह रहे हूँ ना। नहीं, हाँस ना बे, हाँस, हाँस। हंसने से स्वास्थ्य ठीक रहता है, हाँस। आवक हे ना बहुत। तोर तो वहाँ पेट में पीरा उमड़ गे बे। आधा ते पागल, आधा ये पागल। अउ ते पूरा, पूरा पागल। मन पागल बनात हो बे। मैं केहों ते काम ला करो। अच्छा, हाँ, हैं? हाँ, हाँ। मैं केहों ते काम ला करो, व्यवस्था। तत्काल। अउ सुन, हाँ। मान लो अगला मन आ गे, हाँ, हाँ, हाँ। टोल बिल होरना हे, हाँ। अउ ते 2 मिनट में कुरिया मा। हाँ, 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 तत्काल। ठीक हे, ठीक हे। हाँ, ले, ले। हाँ, आज तो बड़ झन आ हो बेटी बेटा हो, ले बइठ जाव, बइठो न गा। अरे अतक घेखरई बइठई म घलो रे, बइठ जाव ना, बइठ। हाँ, अच्छा जोर से जयकारा लगाहू बेटी बेटा हो, बाबा जी की जय हो। बस अतकच। अरे जोर से लगा ना, खाओ तो का जी। बाबा जी की जय हो। हाँ, ये डोकरा का आवाज ज्यादा हे, फेर तुंहर नहीं हे। आज आश्रम में आहो बेटा हो, जोन भी कष्ट होही तुंहर शरीर में, बाबा जी कर बताहू, सबके दवा बताही, कहीं प्रॉब्लम रही ओकरो सॉल्व कर देथे। आथे बेटा न, स्नान ध्यान पूजा पाठ, हाँ, अपन टाइमिंग में आही, आ जाथे। ओ ज्यादा गोठियाथे ना, छोड़ के ना। हाँ। आते होही। तहूँ बइठ ना, हाँ, ते कतक दिन के तोर जिनगी हे? हाँ, नहीं। चुपचाप तोर जिनगी ज्यादा हे। हाँ, बइठ। बइठा था, बइठा। हाँ, वो तो आगे, आगे। सभी जोरदार जयकारा के साथ। बाबा जी की जय हो। बाबा जी की जय हो। बाबा जी की। रामलाल। हमन ला अड़बड़ बेर हो गे गा आए, अउ जतका बेर के आहन, ततका बेर के तुंहर दूनों झन के सुनत हन, बाबा जी की, बाबा जी की, बाबा जी की, ओकर ले ओ पार तुमन ला आबे नइ करे का? अउ बाबा जी आबे करिस ते चुपचाप बइठ गे। अब हमन प्रवचन कही कि काहन। आप आओ ना। अरे मैं कइसे ओमेर जाहूं गा? नहीं, आप आओ। अरे अड़बड़ बेर हो गे तेकर सेती कही पर। नहीं, आप आओ ना भाई, आपके मुखारविंद ले कथा के रसपान करबो, आप आओ। त मैं थोड़े महाराज हरों ते। नहीं, आप आओ। अरे मोला नइ आय प्रवचन कहे बर भाई। अरे आप बइठो ना भाई। बड़ बेर हो गे ना गा। अरे आश्रम में आ हो, सब्र रखो। ज्यादा जल्दबाजी अच्छा बात नो हे बेटा, हैं? अरे तोला भवसागर से पार कराए के पूरा प्रयास करबो, अउ नहीं लेग सकबो त आधा बीच में छोड़ देबो। वो पार ले ते कहीं कुछ बस चढ़ के आ जाबे, कोई बात नहीं। आह, कतना सुंदर हे आज हमर आश्रम के ये माहौल हा। आनंद मंगल, ये दोनों कोई आए रहिस हे? आए रहिस, आए रहिस। जब ले वो आरती के पैसा ल चोराए हे, तब ले मोर कर सकल नहीं देखाए हे। आज आप जम्मो झन मन कथा प्रसंग के आनंद ले बर पहुंचे हो भक्तजनों, आप सबको बहुत सुंदर सुंदर कथा सुनाएंगे। आप सबको रामचरित्र मानस के आठवां कांड से भी आपको हम जोड़ेंगे, लेकिन उससे पहले नारियों के विषय में बहुत सुंदर बात हमारे कथा प्रसंग में जुड़ रही है। ये बात ला मैं नहीं कहत हों, कवि कहत हे। हाँ, कवि कहते हैं, मैं नहीं कहत हों, कवि कहत हे। कवि कहते हैं कि तरी हरी नहाना, नहाना सुवा रे मोर। मैं नहीं कहत, कवि कहत कि तरी हरी नहाना, नहाना सुवा रे मोर, कि हे नारी, कि हे नारी, तुम नरवा में नरी को तरी करके मत नहा, नहीं तो तुम्हारे कान में पानी खुसर जाएगा। कतना उच्च विचार हे भक्तजनों। आओ, थोड़ा भगवान श्री कृष्ण को सुरता करें और उसके विचार पर थोड़ा रेंगे। बोलिए आनंद कंद किशन चंद महाराज की जय। सब संतन की, सब भक्तन की। आनंद कंद किशन चंद महाराज अपने वाटिका में विराजमान हैं और मंद मंद मुस्कुरा रहे हैं। उहीच कर कोंटा में वो चिटरा, वो मेचका मन झगरा खेलत हे, इसको देख रहे हैं। और उधर से राधा रानी तूमा के फूल को लेके चली आ रही है। राधा रानी कान्हा के पास पहुंचते ही उस तूमा के फूल को लेकर आती है और पहुंचती है और कान्हा से कहती है, "कान्हा, ये काय के फूल हे, बता ना।" कृष्ण भगवान मंद मंद मुस्कुराए और मन में कहने लगे कि राधा, तुम तो बड़े धर्म संकट में डाल रही हो, मैं तुम्हें कैसे बताऊं कि ये फूल तूमा का है, तूमा का है, जबकि तू मेरी प्रेमिका है, तो मैं कहूं तो कहूं कैसे कि ये फूल तूमा का है? तूमा, यानी कि तू मेरी माँ ना। तिहां ले राधा गोहार लगात, बता ना कन्हैया। भक्तजनों, सालों बाद मिले हैं। हाँ, हाँ, हाँ। बैठ जाओ, बैठ। नहीं, बात ला समझो पहली। बैठो, बैठो, बैठो। बैठ जाओ, बैठ जाओ। सालों बाद मिले हैं भाई। हाँ। नहीं, नहीं, बाद मिले हैं। सालों बाद मिले हैं ना, एक साल बाद मिल रहे हैं। शब्दों को अन्यथा नहीं लेना है भाई। नहीं, नहीं लेना है। बैठो। बाबा जी की। जय हो। बाबा जी की। जय हो। बातों को समझो बालक। भक्त जनों, आज ये फोटो खींचत ना, उसको घुचाएंगे थोड़ा से। हाँ, वहाँ पे वो जेसीबी बुला के 30 बाय 30 के गड्ढा खनवाएंगे। वहाँ पर चीला रोटी रखेंगे, एक भांवर वो आमा पान को टोर के उसमें उरिद दार को घलोक रखेंगे। हाँ, खपुरी रोटी भी रांधेंगे, खुरहरी भी फोड़ेंगे, पंचामृत भी बांटेंगे, कुछ तुम जैसे जिछुट्टे भक्त भी आते हैं, मूर्ख। हम सब मिल करके वहां पर हवन करेंगे, हवन करेंगे, भजन होगा, कीर्तन होगा, हम सब आनंदित होंगे, मंत्रमुग्ध होंगे भक्तजनों, और सालों साल मिलते रहेंगे। हाँ, हाँ। नहीं, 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 पहली समझो बेटा। सालों साल मिलते रहेंगे। ऐसे बात है। नहीं, गाले नहीं ना। हर साल आश्रम में आना है ना, सालों साल आना है गा। हाँ, सालों साल आना है। हाँ, हाँ, ले बैठो, बैठो, बैठो। गाली वाले बात नहीं है। हाँ, नहीं है। बाबा जी की, जय हो। बाबा जी की। जय हो। भक्तजनों, आओ थोड़ा आओ विचार करन। आए, आज बहुत सारे कन्या मन कुंवारी पहुंचे हैं, हैं? काबर पूछत हस महाराज? नौ कन्या भोजन के लिए। मूर्ख, बाबा पर संदेह करने वाले दुष्ट प्राणी, धरती के बोझ, अन्न के दुश्मन, तुम जैसे लोगों के कारण बाबा लोग अंदर जा रहे हैं। तुम्हारी गंदी सोच के कारण मैं तुमको अपनी नजरों से गिराता हूँ। बुड़म, हट। ये पंचामृत दे ला। क्षमा, क्षमा। हाँ, आओ भक्तजनों, आप सबको पता है इस मायावी संसार में सबसे अमीर आदमी कौन है? गुपचुप वाला है। गुपचुप वाले के सामने बड़े बड़े अमीर आदमी कटोरी लेके खड़ा होते हैं। जिसको फिल्मों में कोई रोल नहीं मिलता, उसका सबले ज्यादा रोल कहाँ होता है? अंडा रोल के ठेला में होता है। गोंदली ल ज्यादा डालबे, बंदे भाजी ल कम। मूर्ख। भक्तजनों, इस मायावी संसार में सबको शांति चाहिए, परंतु शांति हर किसी को प्राप्त नहीं होती बालक, किसी किसी को होती है। सबो झन ला काबर नहीं मिले महाराज? ये आदमी गलत है यार, ये आदमी गलत है। त मैं त कहींच नहीं कहत हों गा, काबर नहीं मिले? शांति किसी की धर्म पत्नी है मूर्ख, धरती के बोझ, अन्न के दुश्मन, भोगी पुरुष, मैं तुमको अपने नजरों से गिराता हूँ। बुड़म, हट। बड़ा विचित्र महाराज भाई, मैं कहीं केहों तहन तमक जथे मोर बस में। शांति की मर्जी, मिले चाहे मत मिले। हैं। बने कथा प्रसंग चलत रथे, महाराज ला हुदर देथे भाई। अरे बने से बैठो, शांति सुनो न भाई। हैं, 1 रुपया के लेना नहीं, 1 रुपया के देना नहीं, आ जाते हैं फोकट में पंचामृत चुहकने के। भक्तजनों, हाँ, आप टेंशन मत लेव, आपके मुड़ी ल मैं छू दे हों, उल होही धीरे धीरे। हाँ, तकलीफ में कोई कमी? हाँ, एक एक करके आव, एक एक करके आव। हाँ। बाबा जी प्रणाम। खुश रहो। बाबा जी। जी। हमन ना बाबा जी बहुत गरीब हन बाबा जी। हाँ। हमर घर ना जतना भी रुपया पैसा है ना, वो सब घर बैठे बैठे डबल हो जाए। तभो ल कतिक गरीब हो? बहुत ज्यादा बाबा जी। तिहां ल चुरत होही तभे खात हो। जी बाबा जी। हाँ, हमन तो कभू कभू भात ल देख के मन मढ़ा लेथन। आप ह तो रामलाल के बेटी हो ना? जी बाबा जी। आपके ददा घलोक महा जिछुट्टा, पी खा कतको पैसा ल बर्बाद कर दिस। अउ दारू पियई पियई म ओकर पेट ह मटका बरोबर हो गे हे। बने रथे? जी बाबा जी। ते खटिया म घलोक देसी देसी के चिल्लात रथे। अउ वो रुद्रनाथ श्रीवास ह त आपके ममा हे ना? जी हाँ बाबा जी। आप ओकर भांची हो, अइसे मोला मालूम होइस हे। जी। आपके ममा घलो महा जिछुट्टा। वो त राम भगवान कर आरती के पैसा माढ़े रहिस, तेला नी बचाइस। धर के निकल गे। तीन चार परत ले चिल्लाइस, समिति वाले मन अनसुना कर दिस। खैर, कोई बात नहीं। आपके घर में बड़े जन दर्पण हे? जी हाँ बाबा जी। 100-50 तो होही। जी। आप एक कप चाय बनाहू, अउ वो दर्पण के आगू में पालकी जमा के बइठ जाहू, अउ चाय ला फूंक फूंक के पियत पियत वो 100-50 ला उही आगू में रखना हे, अउ बड़ा ध्यान से देखना हे, वो पैसा डबल हो जाय रही। हाँ, दर्पण के आगू में रखबे त वो पैसा डबल हो जाही, देखबे। बाबा जी की, बाबा जी की। जी की? अरे आदर सूचक। त तुमन जी की लगाओ यार। अरे सम्मान। हाँ। बाबा जी प्रणाम। खुश रहो। बाबा जी। जी। हमर घर बिजली बिल अब्बड़ आथे बाबा जी, कुछ ऐसे उपाय बताओ कि बिजली बिल आधा हो जाए। आपके नाम सोटी हे ना? हाँ। हाँ, आप ला बिजली बिल आधा कराना हे। हाँ बाबा जी। आपके यहाँ तो कूलर होही। हाँ, हावे। मिक्सी? हाँ, हावे। फ्रिज व्रिज घलोक हे? हाँ। त वहाँ पिकअप ला घलोक बिजली में चलात हो। आप बिजली बिल ला लाओ। हाँ, लाओ। हाँ, ला। ओरिजिनल हे? अतना लंबा बिजली बिल? अउ ये बिजली बिल में कब ले बिजली ऑफिस वाले मन हा ऐश्वर्या राय के फोटो ल छापथे भाई? ये बिजली बिल आधा होगे। बाबा के दरबार में सब संभव, आधा आधा बिजली बिल आधा। ये दे भक्तजनों। बाबा जी की, बाबा जी की। फेर जी की। आदर सूचक हे ना। त घेरी बेरी जी की लगाहू यार। बाबा जी प्रणाम। आप प्रणाम मत बोलो, आप नमस्ते कहो। नमस्ते बाबा। अपने आप को बहुत अच्छे समझते। बाबा जी। हाँ? मोरो एक समस्या हे बाबा जी। हाँ, बोलो ना। मैं अतना बड़े हो गेंव, लेकिन मोर बिहाव नहीं होत बाबा जी। हमर रहत ले कैसे हो जाही? मतलब हम आप ला दवाई बताबो ना। हाँ बाबा। हाँ। ओमे हमर कृपा जरूर। आप एक काम करो। हाँ। आप एक हफ्ता के लिए आश्रम में रुको। ये बालिका मन सन रांधे गढ़े ल सीखना हे। हाँ बाबा। हाँ। हाँ। हैं? हाँ। अब आप एक धमेला कुकुर के व्यवस्था करो। अरे गोबर जी, गोबर, गोबर। गोबर ना? हाँ। वो लाल कलर के कुकुर हा गोबरे बरोबर दिखत रहिथे, पर ना, कैंसिल हे। हाँ। आप एक धमेला गोबर के व्यवस्था करो। हाँ बाबा। अउ घर ला लीपो। हाँ। अउ कुकुर में घीव ल चुपर के रोटी ल खवा दे। अरे रोटी में घी चुपरना हे। गलत, गलत होगे का? ए, दवाई गलत होगे। हाँ। मैं आप ला फिर से देत हों। रोटी में घीव ल चुपर के कुकुर ला खवाना हे। हाँ बाबा जी। हाँ। हाँ। ओकर बाद आपके ऊपर 33 कोटि देवी देवता के कृपा बरसही। हाँ, वो महाराज ला जानथस? महाराज? अरे, जिकर घर बुद्धू नौकर हे। हाँ। वो बुद्धू सन आपके बिहाव होही। हट बाबा जी, वो बुद्धू रोगहा मन फुट्टे आँखी नहीं सुहाय। बाबा जी के नींद पर गे। वो का हे ना, अइसन छोटे मोटे अपशब्द आ जाथे ना, तब बाबा जी ध्यान में चले जाथे। हाँ, अब ध्यान में लग गे बेटा, समय होगे, अब बाँचे हो त कैसे करन हम? हाँ, समय नहीं देख पाए। ओकर समय होगे, ध्यान में लग गे। ध्यान में चले गे। अब जौन भी रुपया, 2 रुपया धरे हो, चढ़ा देव। 100-50। काली आ जाहू बेटा, काली आ जाहू, कल आ जाहू ना। अइसे अइसे करे में नहीं बने, चल चढ़ा। अरे तुरंत दान महापुन बेटा, चलो चढ़ा, चढ़ा। चढ़ाओ, चढ़ाओ, जैसे भी बन पड़े। देखे, बड़ आवक, बड़ आवक, एक ठन फूटी कौड़ी नहीं। तिही त लाय हस मोला एकर संगत में। ये दे, भारी सकला हे। लाव बोरा ला सीलबो, सकेल के। चलो बे, फालतू आदमी मन भीड़ मत लगा। ओकर ले त अच्छा हम जो भी काम चलो ना बे, फालतू आदमी मन भीड़ मत लगा। आ चल ना बे, आ चल ना बे। हम अकेल्ला काफी हन, भगवान के भजन करे बर। काय कल्ला काफी हस रे, हैं? एकर डम्फान लगा के रखे हस, हैं? कैसे? महाराज। हाँ। आपकी इज्जत ला बचाओं मैं। कैसे? वाह। साफ साफ बता, जल्दी बताओ, मोर करा टाइम नहीं हे। वहाँ ना भक्त मन आए रहिस हे। बढ़िया करिस, आए रहिस ता। हाँ, आप ला पूछत रहिस हे। का कहत रहिस बेटा? महाराज कहाँ हे किस? हाँ। आप ह नी रहे हो नी? हाँ। त मैं आपके रूप धारण करके ओमन ला कथा सुनाओं। ऐसे? हाँ। का कहे बेटा? नारी चरितम। अच्छा। पुरुषस्य भाग्यम। बढ़िया, बढ़िया। देवो न जानाति। हाँ। अउ कुतो न जानाति। बढ़िया। हाँ। अउ का कहे बेटा? नारी का चरित्र पुरुष के भाग्य को बढ़ाता है। बढ़ाता है। देवो न जानाति। हाँ। उसके महिमा को बड़े बड़े देवता नहीं जान पाए। नहीं जान पाए। और कुतो न जानाति। हाँ। उसको तुम जैसे और मुझ जैसे कुत्ते क्या जानेंगे? ए! ते मोला कुकुर बना के छोड़बे का? हैं? सबले पहली तोला हबकहूँ, बता दे रथों। एती आ, एक काम कर। हाँ। जा तो ढोलक ला लाबे। हैं? जा ना गा। ओ हावे ना? नहीं, नहीं, नहीं। महासमुंद वाले पवन चंद्राकर। हाँ। ओ मोला देखत हे ढोल बजाए बर। महाराज, ओला गोली मार। काबर ओला गोली मारबे? चंद्राकर जी ल नहीं मारना हे वो। हाँ। वो पलान ला गोली मार, आज हाँसबो। अरे अभी हाँसे के बेरा नोहे ने यार। अभी हाँसवा मत ना, पहली केहेंव तेला ला। नहीं ना रे। नहीं कथों ता, नहीं ना रे। नहीं ना रे। नहीं कथों ता। कमली आ रहिस हे। का? कोन आ रहिस हे? कमली आ रहिस महाराज। तो काबर आ रहिस होही रे? ढोलक ला लेगिस हे। ते काबर दे होबे यार ढोलक ला यार? ते बहाना बनाओ महाराज। कैसे कहे बेटा? कैसे कहे रे? ओकर मुठिया छरिया गे। या। काड़ी मन टूटी पड़ गे। बाहर नहीं बने केहेंव। एला तोला बाहरी बा कहे रहेंव। हैं? ढोलक बा नी कहे रहेंव। ढोलक बा दूसरा बहाना नहीं बनाते बेटा। का वाले? ढोलक के पल्ली ह फूट गे, खरवन ह झर गे, रस्सी हे ते टूट गे, हैं? ढोलक हे ते बजावत नहीं बनात। हाँ। अतना बोलते तुरंत वापस जातिस गा। नहीं देना है महाराज। नहीं देना है बेटा। नहीं देना है। हैं? हाँ। त मैं आत हूँ पड़ोसी घर ले कथा पढ़ के, अउ ते ह घर में रख, कहीं चीज ला नहीं देना है। नहीं देना है। काम बूता करके रखबे रे। बहरी के चीज ला घर में लान के गोंजना है। हाँ, अउ घर के चीज ला बहरी में नहीं देना। नहीं देना है, नहीं देना। ओकरे बर हमन महाराज बने हन। अबे, ओकर बर नहीं बने हन, हमन कथा पूजा करे बर महाराज बने हन। मैं आत हूँ। जा महाराज, हाँ? जा। महाराज आशीर्वाद सदा तोर साथ। तूने ओ रंगीली कैसा जादू किया, पिया पिया बोले मतवाला जिया। तूने ओ रंगीली कैसा जादू किया, पिया पिया बोले मतवाला जिया। बाहों में छुपा के क्या किया, रे पिया। तूने ओ रंगीली कैसा जादू किया, पिया पिया बोले मतवाला जिया। बुद्धू। का हे? हाय। हाय। सुन ना। हाँ। ते काबर आ हस? काबर आ हो? हमर घर के वा सब सामान मन ला मुसवा कुतरे बरोबर कुतरत हवस। हम तो कुछु नहीं लेगेन बुद्धू। मांग मांग के लेगत हवस अउ। नहीं लेगे हन। अउ कैसे? हाँ। ते आश्रम गे रहेस नहीं? हाँ। वहाँ बाबा जी आ रहिस नहीं? हाँ, हम तो जानत हन। का किहिस हे? का किहिस हे? बड़ा वहाँ बाबा बन ले हे अउ बुद्धू सन तोर बिहाव होही कमली कहात हे। बुद्धू नहीं तो। का होगे बुद्धू? मैं तो खुदे अब्बड़ मया करथों। सही में? हाँ। त तुँहर घर कंडील हे? तोला गाना गाए ला आथे ने? हाँ। मोला गाना सुनाबे तब दुहूँ। हाँ। लेकिन ओकर हालत तो खराब हे। कैसे? ओकर तो पूरा रस्सी मन ढिलिया गे हे। कंडील के? हाँ, ओकर तो पल्ली फूट गे। कंडील के रे? खरवन मन झर गे। बजात नहीं बने हो। हट, बुद्धू नहीं तो कंडील रे, जेकर कोड़ा रथे, अउ कांच रथे बुद्धू। हाँ। अउ उसे घुमाए वाला। अउ टेम्पो बारथे ओकर। हाँ, हाँ। अंजोर आथे। त? सुन ना। हाँ। ते गाना सुनाबे तहन ला के दुहूँ। हाँ। ते सुर ला धर के रख। हाँ। मैं कंडील ला धर के लात हूँ। हाँ, हाँ। जल्दी लाए। बैरी पिया बड़ा बेदर्दी, ओ बैरी पिया बड़ा बेदर्दी, दिल का दर्द न जाने सौदाई, हरजाई जुल्म अपन दारी वो कटकटा के धर लेवव। कतना सुंदर गाना गाथस कमली। हाँ, हम तो खैरागढ़ में सीखे हन ते हा। अरे कारी अस ते का होगे सजना मोर अस ते। हट, मोर मन के मीत। मया दे दे, मया ले ले संगी। हट। मया दे दे मयारू। नहीं ना, अपन दारी वो पिक्चर मन के नाम लेथे। मैं हा तोर मया के मारे हों या, परदेसी के मया नो। छोड़ ना हमर हाथ ला, हमर दाई देखत होही ओ। कतना, बड़ दिन बाद तो तोर हाथ ला छुए हों, कइसे छोड़ दूं कमली? छोड़ ना। बड़ सुंदर आवाज आए। तोर चुंदी कइसे डोटरी पर गे या? गोदी जाथन दाई सन चरबज्जी। हाँ, ओकरे सेती तोर हाथ घलो के एकदम रेचर पर गे। हाँ, गोदी जाथन ना दाई सन चरबज्जी ले। अब ये चुंदी कइसे डोटरी परे हे? जुआ हो गे रिहिस तेकर सेती दाई हिप्पी करवा दिस। तोर दाई ह तपत हे अउ रेंगही तब सुकून मिलही। हाँ, अब आज खुल्ला गला के ब्लाउज पहिने हस। हे! खुल्ला गला के? ए का डम्फान हे तोर रे? हैं? अउ अंधियार में काबर हंसते हे? कंडी ला बार बे। वो धर के लेगिस हारी ते। त ओला काबर दे होबे यार कंडी ला यार? त बहाना बनाओ महाराज। का कहे बेटा? ओकर रस्सी मन ढिलिया गे। या। पल्ली फूट गे। हाँ। बजार नी बोले खरवन झर गे क्यों? अरे दादा, एला तोला ढोलक बा कहे रहेंव, कंडिल बा नी कहे रहेंव। कंडिल बा दूसरा बहाना नी बनाते बेटा। हैं? कंडिल के अकोड़ा ह टूट गे, पेंदा ह फूट गे, तेती ले टप टप चुहत हे, हैं? अउ कंडिल हे ते भपकत हे। बस। बस, अतना तो बोलना हे गा। नहीं देना है। नहीं देना है बेटा। अब बिल्कुल नहीं दो महाराज। त मैं आत हूँ घूम के, नहीं दे। नहीं देना है। नहीं देना है। कुछ नहीं देना है किसी को। महाराज हावस का गा? नहीं है। कहाँ गे हे रे बुद्धू? कोन हे डोकरा? वाह, त ते मोला आज ले नी चिन्हेस रे? अच्छा, ते हरस बाबा। त रे। काबर हस? अरे महाराज ला बलाए बर आहों, कथा पूजा कराना हे कहिके। ओकर हालत खराब हे। महाराज के? हाँ। कइसे हो गे रे? ओकर तो अकोड़ा टूट गे भैया। हैं? त? महाराज के रे? ओकर तो बाती खुसर गे। अरे, महाराज के? हाँ, पेंदा फूट गे ते वाले तेल टप टप। के देकर पेंदा फूट गे ते तेल ह टप टप, हैं? एला मोर बा कहे ल कहे रहेंव रे तोला, हैं? ते कंडिल बा कहे ल कहे रहेंव, हैं? कुछ भी बोलथस यार, हैं? कुछु काला नी बोलही महाराज। हाँ। बने करेस लइका ल नान्हेपन के रखे ते। रखे हन। धरम के काम करेस। करे हन। है ना भाई? लइका बाढ़त गिस, ओला स्कूल भेजते तब का होतिस? भेजत रहेन स्कूल। अउ जतकी ते बहाना बनात गेस, ओतकीच ला लइका कहत गिस हे। अरे, स्कूल तो भेजों गा, हैं? ओला अतका पता नहीं हे कि कते बहाना का करे ते ह। पढ़े लिखे रहतिस तब करतिस। ते स्कूल जाए कर, स्कूल में कापी पुस्तक, हैं, कपड़ा लत्ता, खाए बर भात दार देथे उहाँ, हैं? कमली घलक जाथे। वहू जाथे। चल बेटा, तोला स्कूल में भर्ती करहूँ, हैं? चल, हाँ, चल, चल, चल। चल गा, चल रे। गाँव में कक्षा